हमन ये चाहत हन कि रिसाली नगर निगम में छत्तीसगढ़िया महापौर बने, छत्तीसगढ़िया मन के विकास के लिए काम होए। और हमन ला पार्टी से कोई लेना देना नहीं है, चाहे वो कांग्रेस होए, भाजपा होए, चाहे कोनो भी आप दल होए, बाप दल होए, मतलब कोई मतलब नहीं। लेकिन छत्तीसगढ़िया उम्मीदवार ला ही जिताए बर हम पूरा आज रैली के माध्यम से पूरा छत्तीसगढ़िया मन ला अउ अन्य मन ला भी जागरूक करे के बूता करत हन कि छत्तीसगढ़िया मन ला ही वोट देना है और छत्तीसगढ़िया ही महापौर बनाना है। तुहर बूता तो सबो कोई जानत हे, एकर बाद भी ये पार्टी मन ह कोनो बिहारी ल दे, कोनो बंगाली ल दे, कोनो तेलुगु ल दे, ऐसे का बराबर? राजनीतिक व्यक्ति मन ह अपन स्वार्थ के लिए, अपन पार्टी के हित में ही काम करथे। ओमन ये नहीं देखे कि कोई परदेसिया या कोई बिहारी है, बिहारी एकर से कोई ओमन ला वो नहीं रहे, लेकिन ओकर मन के अपन राजनीतिक शायद है कि ओमन ला बढ़ावा देवत है। अउ ऐसने अगर एकर मन के चलते रही तो एकर मन के नस्ल तोड़े के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही और पुरजोर के साथ करही। अवइया चुनाव में भी हमन मन के ये मतलब तेज बिल्कुल रहे रही कि छत्तीसगढ़िया के ही सरकार है, चाहे पंच हो, सरपंच हो, महापौर हो, काकरो भी चुनाव हो, छत्तीसगढ़िया होना चाहिए। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के चलही, बाहरी परदेसिया मन के नहीं चले। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ी भुइयां में छत्तीसगढ़ी के चलना एकदम सही बात है, लेकिन अभी आप लोग कतक महत्व मिलत हे रिसाली में? छत्तीसगढ़िया मन ह अब जागरूक होत हे, जागत हे, अउ गुंगवात हे कलेचुप, लेकिन अब भगते के बेरा आगे हे, अउ रिसाली चुनाव में एकर रिजल्ट बिल्कुल दिखही, परिणाम बिल्कुल दिखही, अउ छत्तीसगढ़िया महापौर बनही। अश्वनी भाई, आप का निवेदन करू छत्तीसगढ़िया मन से? मैं सबसे विनती करत हूँ, हमन ला निमगा पार्षद, छत्तीसगढ़िया पार्षद चुनना है, निमगा छत्तीसगढ़िया पार्षद, और चुन के हमन ला छत्तीसगढ़िया महापौर के तैयारी करना है। मैं सबसे विनती करना चाहता हूँ, पहाड़ी परदेसिया, बाहरी बंगाली, मराठी, ये सब लोग पहाड़ी मन ला बिल्कुल मत दो। छत्तीसगढ़िया भाई बहनी हो, जाग जाओ। 21 बछर के छत्तीसगढ़ हो गए, अब तो जागो। बिलाई अउ मुसवा के आँखी अउ कौआ मन के आँखी जल्दी खुल जाथे, लेकिन ये छत्तीसगढ़िया मन के आँखी कब खुली? 21 बछर हो गए और छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज की कल्पना छत्तीसगढ़ क्रांति सेना कर सपना देखे चालू कर दिस और छत्तीसगढ़िया मन अब सपना देखना चालू कर दिस। ये बाहरी गोल्लर मन ये निगम चुनाव में भारी मतों से हारी और पूरा के पूरा हमन